मेहर में सिंध यूनाइटेड पार्टी पारां सिंध में महांगाई, तेल जे अघनि में वाध ऐं सिंध में पाणी जी खोट ख़िलाफ़ सिकंदर सवेर हमीद सूमरो, सिकंदर सोढर हमीद सूमरो, हाजी ख़ान मारफाणी ऐं ॿियनि जी अॻवानी में मेहर बाईपास खां एहतिजाजी मुज़ाहिरो करे इंडस हाईवे ते मेहर CNG वटि निटहण उस में धरणो हयो ऐं हुननि ख़िताब कंदे चयो त ज़ुल्म जी इंतिहा थी वई आहे। तेल जे अघनि जी वाध जे करे अवाम फ़ाक़कशी में मुब्तला थी वई आहे। तेल जे अघनि जी वाध जे करे आम भापे जी शयुनि जा अघ चोट चढ़ी विया आहिनि, जंहिं जे करे ग़रीब मज़दूर माण्हू परेशानियुनि खे मुंहुं ॾेई रहियो आहे। हिकिड़े पासे महांगाई त ॿिए पासे पाणी जो बहिरान पैदा थी वियो आहे, जंहिं करे हारी आबादगार सख़्तु परेशान आहियूं। हिननि मुतालबो कयो त महांगाई पेट्रोल जा अघ घटि करे ज़रई पाणी ॾिनो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।